पालक स्वास्थ्य अउ सेहत से भरपूर। जी हाँ संगवारी हो, हमर रोज के खान पान में जरूर से हमन ला हरा पत्तेदार सब्जी के इस्तेमाल करना चाहिए, यानी कि हरा पत्तेदार सब्जी खाना चाहिए, जेमे से पालक प्रमुख हे, है ना संगवारी हो। बहुत सारा जो है गुण पालक के अंदर पाए जाथे। अउ पालक अउ दाल तो मोला बहुत ज़्यादा पसंद हे। पालक आलू हमर छत्तीसगढ़ में पालक दाल या फिर मटर पालक कोई भी सब्जी में, मिक्स साग में जो है डाल देथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। पर आज मैं आप मन बर लेके आए हूँ पालक अउ दाल के रेसिपी, बहुत ही स्वादिष्ट, एकदम सिंपल तरीका से, आसान तरीका से। आज की वीडियो जरूर से आप मन ला पसंद आही अउ ए तरीका से जरूर आप मन ह बना के देखो। उम्मीद है आज की वीडियो पसंद आही तो ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब कर दो। आओ संगवारी हो, देरी नहीं करन, शुरू करथन आज के हमर वीडियो ला। हमर छत्तीसगढ़ म संगवारी हो, चावल यानी कि धान के पैदावार सबसे ज़्यादा होथे। अउ हमन ह सुबह शाम दोपहर जरूर से भात के जो है, भात ही खाथन, यानी कि सुबह शाम दोपहर भात ही बनथे। छत्तीसगढ़ वासी मन ला भात बहुत ज़्यादा प्रिय होथे, पसंद होथे। त जब पालक अउ दाल भात संग मिल जाए ना, तब पूछो झन, बहुत ही ज़्यादा स्वाद आथे, बहुत बढ़िया लगथे ए तरीका से। चलो संगवारी हो, शुरू करथन, देरी नहीं करन। पालक दाल बनाए बर सबसे पहले मैं करा पालक ले ले हूँ। देख सकत हो, एकदम ताज़ा ताज़ा, बढ़िया बढ़िया पालक अभी बाजार में आवत हे अउ एकदम अच्छा दिखत हे। देख सकत हो आप मन ह भाजी ला। त ए करा सबसे पहली काम होही पालक के भाजी ला साफ करे के। देख सकत हो संगवारी हो, वैसे में ज़्यादा कचरा वचरा तो नहीं है, एकदम आसानी से ह साफ हो जाही। त मैं ह पहली एकर जो जड़ वाले भाग है ना, ओला अलग करके पत्ता पत्ता ला बढ़िया से काट लूँ छांट छांट के। एकरा देख सकथो संगवारी हो, मैं ह पालक के जूरी ला जो है बढ़िया से निकाल देथों, जो बंधा रहिथे ओला, अउ एकर जड़ ला अच्छा से काट देथों, अउ ओकर बाद एला बढ़िया से साफ कर लूँ। बहुत ही आसान है पालक ला साफ करना। वैसे पालक पनीर के बहुत ज़्यादा रिक्वेस्ट है, मैं बहुत जल्दी जो है पालक पनीर के रेसिपी आप मन के बीच में शेयर करहूँ। अउ अभी पनीर ना मैं सोचत हूँ कि घर में ही बनाओ, अउ ओकर बाद आप मन ला ओकर रेसिपी देव, ओकर बाद फिर पालक पनीर बनाओ, ऐसे कहिके, तेकर वजह से थोड़ा लेट हो जात हे, नहीं तो फिर बाजार से मंगाए वाला में तो जल्दी ही बन जतिस। त यही कोशिश करत हो संगवारी हो। एकरा देख सकत हो, पालक ल मैं बढ़िया से, मतलब ओकर डंठल ला अलग कर दे हो, पत्ता पत्ता ला ले ले हो। अब एकरा संगवारी हो, पालक के भाजी ला मैं ह काट लेत हो। देख लो आप मन ह कैसे मैं ह काटत हो। ये देखो, बिल्कुल ऐसे ही मैं एला काट के तैयार कर लेत हो। एकरा संगवारी हो, सबो पालक के भाजी ला मैं ह बढ़िया से काट लेत हूँ। अब बारी आथे एला धोए के, यानी कि बढ़िया से एला धो लेना है। जतका भी आप मन ला धोना है, दो पानी, तीन पानी, चार पानी, है ना, काबर कि कई बार कंकड़हा जगह में रहिथे ना, त बहुत ज़्यादा कंकड़ कंकड़ रहिथे, त धोना अच्छा से जरूरी है। अब एकरा मैं ह भाजी ला धो ले हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। एला बनाबो रहर के दार सन। एकरा भाजी ला अच्छा से मैं धो ले हूँ साफ सुथरा। अब एकरा रहर के दाल ला भी मैं ह धो ले हूँ। रहर के दाल म बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो, एक घाव जरूर से आप मन बना के देखो। एकरा रहर दाल ला मैं ह धो के ले ले हूँ। मैं ह 2.5 कप के आसपास रहर दाल डाले हूँ, अउ ए ह कम से कम 6-7 जूरी के आसपास रहिस होही पालक के भाजी ह, है ना। त एमे मैं ह डाल दूहूँ ए भाजी ला, धुले हुए भाजी ला। जब भी आप मन ह दाल अउ भाजी बनात हो, ए बात के ध्यान रखो कि आप मन ला दाल अउ भाजी ला पकाए के समय बहुत ज़्यादा पानी के उपयोग नहीं करना है, नहीं तो फिर पालक ह खुदे जब ओहा उबलथे यानी कि सीटी आथे त ओमे खुदे पानी छोड़थे संगवारी हो, तेकर सेती आप मन ला कम पानी के ही इस्तेमाल करना है। लगभग आप मन ह 1 से 1.5 गिलास ही पानी डालहू, बहुत ज़्यादा मत डालहू। त एकरा मैं ह भाजी ला डाल देथों कुकर म, अउ ओकर बाद एमे मैं ह पानी डाल दूहूँ। 1 से 1.5 गिलास पानी काफ़ी होही संगवारी हो, काबर कि गाढ़ा बनाबो, बहुत ज़्यादा फीका नहीं बना, अउ पालक दाल ह बहुत ज़्यादा फीका म अच्छा नहीं लगे, गाढ़ा म ही अच्छा लगथे। त एकरा देख सकत हो आप मन ह, 1 से 1.5 गिलास के आसपास मैं ह एमे पानी डाले हूँ। अब एकर बाद ये देखो, आप मन ला मैं दबा के भी दिखात हूँ, बहुत ज़्यादा पानी पानी नहीं है। एमे डाल देना है नमक थोड़ा से अउ हल्दी। नमक अभी बहुत ज़्यादा नहीं डालना है, थोड़ा ही डालना है। अउ हल्दी ला भी थोड़ा ही डालना है, काबर कि जब मसाला हमन ह फ्राई करबो ना, ओमे भी नमक अउ हल्दी डलही। त ये देख सकथो संगवारी हो, एमे मैं ह थोड़ा ही नमक डाल देथों, जतका कि एमे आ जाए वतका। अब मसाला के हिसाब से मसाला म नमक डालबो। अब एकरा हल्दी भी डाल देहूँ मैं थोड़ा से। अब ढक्कन लगा के मैं एला सीटी आन देथों, लगभग 5 से 6 सीटी। ए करा गैस म चढ़ा देंव संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अब एमे बढ़िया से सीटी आन देना हे, पाँच से छः सीटी। ओकर बाद फिर उतार के मैं आप मन ला दिखाहूँ कि कइसे हमर जोन हे पालक दाल ह अच्छा से पक गे हे। ए करा देख सकथव संगवारी हो, पाँच से छः सीटी के बाद मैं ह उतार ले हव। अउ ओकर बाद मैं आप मन ला खोल के दिखात हव, हमर दाल अउ पालक अच्छा से पक गे हे, अच्छा से गल गे हे। त चलो अब एमे लगाथन तड़का, यानी कि एला करथन फ्राई। फ्राई करे के बाद में मैं अउ जबरदस्त वाले तड़का लगाहूँ संगवारी हो, त आखिरी तक के वीडियो ला जरूर देखो, स्किप झन करहू। देख सकथव आप मन ह, दाल हमला बहुत ज़्यादा गले हुए नहीं चाहिए, जैसे कि मोर भाजी में बहुत ज़्यादा दाल गले नहीं हे, भाजी भी अच्छा से पके हे अउ दाल भी थोड़ा बहुत साबुत हवे, मतलब एकदम गले नहीं हे। जो ऐसे टाइप के दाल पालक बनथे ना संगवारी हो, बहुत स्वादिष्ट बनथे। ए करा मैं ह गैस में चढ़ा देहूँ कड़ाही, 2 चम्मच के आसपास मैं ह एमे तेल डाल दूहूँ। तेल डाले के बाद जैसे तेल ह गरम होइस, मैं एमे डाल देहूँ लहसुन। बहुत सारा लहसुन डाले हूँ, जेला मैं ह टुकड़ा म कद्दूकस, मतलब तोड़ ले हूँ दो टुकड़ा में। अउ अदरक डाले हूँ संगवारी हो, जेला मैं ह एकदम बारीक बारीक जे कद्दूकस टाइप के कर ले हूँ। देख सकथव आप मन, अदरक जरूर से डालहू आप मन, बहुत अच्छा स्वाद आही। ए करा मैं डाले हूँ सूखा मिर्ची अउ हरियर मिर्ची। सूखा मिर्ची के फोरन बहुत अच्छा लगथे भाजी म, जरूर से डालहू। पहिली मैं लहसुन डाले हूँ, फिर अदरक डाले हूँ, फिर मैं ह सूखा मिर्चा डाले हूँ, फिर हरियर मिर्ची डाले हूँ। देख सकथव आप मन ह, कुछ ही समय में हमर फोरन अच्छा से भुंजा गे। ओकर बाद मैं एमे दू ठन टमाटर डाले हूँ। बहुत झन मन पालक दाल म टमाटर नइ डाले, पर एक घाव आप मन टमाटर के साथ बना के देखो, बहुत अच्छा स्वाद आथे। टमाटर ला डाले के बाद एला बढ़िया से हमला चला देना हे अउ ढाक ढाक के अच्छा से पकाना हे, यानी कि टमाटर के गलत ला बढ़िया से भुंजात ला। देख सकथव संगवारी हो, मैं ह बीच बीच में एला ढाक ढाक के बढ़िया से चला दूहूँ। ए करा फिर से ढकत हूँ अउ फिर से थोड़ा देर बाद में खोल के अच्छा से एला मैं खो देत हूँ संगवारी हो। अउ एमे डाल देना है स्वाद के हिसाब से नमक, यानी कि हमन दाल पालक में नमक पहिली ही डाले हन, ए बात के ध्यान रखना है आप मन ला, भुलाना नहीं है। जतका हमला मसाला म नमक चाहिए, वतका ही डालना है, यानी कि एकदम थोड़ा से नमक, जतका मसाला म लग जाए। त ए करा नमक डाले के बाद मैं थोड़ा से हल्दी पाउडर डालहूँ। अगर आप मन धनिया पाउडर डालना चाहत हो, त डाल सकत हो, पर मैं ए करा हरा धनिया के इस्तेमाल करहूँ, त मैं ह नइ डालत हूँ। देख सकथो संगवारी हो, ये सब चीज ला डाले के बाद मैं एला ढक ढक के बढ़िया से भूंज लूहूँ, यानी कि किनारे में जब तक तेल छोड़ना चालू नहीं हो जाही, तब तक के मैं मसाला ला भूंजहूँ। एकर से टमाटर के खट्टापन ह जो है चल देथे संगवारी हो, अउ हमर जेन मसाला के स्वाद बहुत बढ़िया आथे, अच्छा से तलाथे तब। त ए करा हरियर मिर्ची अउ सूखा मिर्ची के मैं इस्तेमाल करे हूँ। बाद में मैं ह पाउडर वाले मिर्ची, जो कश्मीरी लाल मिर्ची आथे, ओकर भी इस्तेमाल करहूँ। तेकर सेती एकर में पाउडर वाली मिर्ची नहीं डालत हूँ। अगर आप मन डालना चाहत हो, त इही करा भी डाल सकत हो। त ए करा देख सकत हो आप मन ह, जैसे हमर मसाला अच्छा से भुंजाइस ना, जो दाल अउ पालक चुरो के रखे हन, ओला मैं ह एमे डाल दे हूँ संगवारी हो। अउ ए देखव आप मन, कतका गाढ़ा, कतका बढ़िया हमर जेन दाल पालक हे, ओहा बने हे। अब एला मैं ह थोड़ा देर बढ़िया से डबकन देथव। जो कुकर में थोड़ा बहुत दाल बचे हुए हे ना, ओला मैं ह धो के डाल दूहूँ, यानी कि थोड़ा ही बचे हवे, जेमे मैं थोड़ा से 1-1.5 कप के आसपास पानी डाल के एमे वापस से डाल दूहूँ। ये देखो संगवारी हो, अब एकर बाद एला अच्छा से चला देना है। अब एला पकन देना है, धीमी आंच में ही पकाना है, ये बात के ध्यान रखो। अगर आप मन ह थोड़ा फीका पसंद करथो दाल पालक, त एकर आप मन पानी डाल सकथो। मोला तो गाढ़ा पसंद है संगवारी हो, अउ इही तरीका से हमर घर पसंद करथे, त मैं अतकी पन बनाहूँ। थोड़ा देर बाद आप मन ह देख सकथो, हमर जेन दाल पालक है बढ़िया से उबलत हे अउ एकदम अच्छा से सुगंध भी आत हे। त एकरा संगवारी हो, मैं एला खो दूहूँ, काबर कि गाढ़ा हे त नीचे तला में बैठ सकथे, तेकर सेती मैं एला लगातार चलात हूँ। थोड़ा देर ढकत हूँ, फिर चलात हूँ। अब एकरा संगवारी हो, देख सकथव आप मन ह, बढ़िया से एह उबल गे हे, एला मैं उतार लेथव। अब मैं करथव तड़का के तैयारी। पालक दाल में बढ़िया तड़का मारे बर संगवारी हो, एकरा मैं कलछुला ले ले हूँ। एमे डाल दूँ 1 चम्मच के आसपास तेल। अउ ए तरीका से तड़का मारे वाले जो पालक दाल है ना, बहुत स्वादिष्ट लगथे। मैं ह पालक दाल में हींग जरूर से डालथव, त एकरा मैं ह थोड़ा से हींग डालत हूँ, लगभग एक चुटकी के बरोबर। देख सकथव आप मन ह, थोड़ा गड़ा है, तेकर सेती आप मन ला ऐसे दिखत होही हींग ह, पाउडर वाली नोहे। त हींग ला डाले के बाद संगवारी हो, मैं ह डाल दूँ एमे लहसुन, जेला एकदम बारीक बारीक मैं ह काट ले हूँ। एकरा देख सकथव आप मन ह, कइसे तेल ला पकड़ ले रहिस हे, आग ह ऐसे ही होथे। अउ एकर से ना सही आप मन ह बताओ तो एकर स्वाद बहुत बढ़िया आथे, जब ऐसे जल के उठथे ना, ओकर स्वाद बहुत बढ़िया आथे। त एकरा मैं ह दू ठन जो है सूखा खड़ा मिर्ची डाल देथव, एकर से दिखे म बहुत अच्छा दिखी। संगे म कोई ला अगर ज़्यादा चुरचुर खाना है, वो खा सकथे, ऐसे करके मैं ह डाल देथव। अउ मोला पसंद है, मैं अधिकतर कढ़ी में या दाल फ्राई में ऐसे खड़ी मिर्ची जरूर से डालथव। एकरा डाले के बाद थोड़ा से चला देना है। एमे डाल देबो कश्मीरी लाल मिर्च। कश्मीरी लाल मिर्च के पाउडर, एकर से रंग बहुत सुंदर आथे संगवारी हो, दिखे म बहुत अच्छा दिखथे अउ खाए में भी एकर स्वाद बहुत बढ़िया आथे। थोड़ा से ही मैं डालत हूँ। अउ एला डाले के बाद म थोड़ा से हमला एला चला देना है। अब एकर बाद ए गरम गरम तड़का ला लगाना है हमला हमर दाल म। त ए करा संगवारी हो, बढ़िया से मेहा बाउल म निकाल लेथव पहिली पालक अउ दाल ला, ओकर बाद लगाबो तड़का, है ना। त देख सकथव कतका पन गाढ़ा हे, कतका बढ़िया जो है बने। अउ हाँ, अगर आप मन ह जीरा पसंद करथव त आप मन एमे जीरा भी डाल सकथव। मैं ह कभू कभू जीरा डाल भी देथव, कभू कभू नहीं भी डालव। त आज मैं ह जीरा नहीं डाले हूँ संगवारी हो, अगर आप मन ला डालना है त बिल्कुल डाल सकथव। पालक अउ दाल तो आप मन भी बनात हो ना, पर इही तरीका से। एमे अगर आप मन ए तरीका से अगर तड़का मार दू ना, त एकर जो स्वाद है ना, बहुत ज्यादा बढ़ जाही। त जरूर से ए तरीका से तड़का मार के आप मन ह एक घाव बना के देखो। त ये देख सकथो संगवारी हो, तड़का मारे के बाद हमर पालक अउ दाल ला आप मन ह कतका बढ़िया दिखत हे, एकदम स्वादिष्ट लगत हे। ए तरीका के दाल पालक मोला बहुत ज्यादा पसंद है संगवारी हो। ए तरीका से मैं ह बनात हव, बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ हींग जरूर से आप मन ह डालहू। एकर बाद एमे डाल देबो हरा धनिया के पत्ती, जो कि बहुत ही अच्छा दिखही भी। अउ अभी तो आत हे बाजार म एकदम बढ़िया से सुगंध वाले हरा धनिया, जो कि खाए में भी अच्छा लगथे संगवारी हो, साग के स्वाद ला अउ ज्यादा बढ़ा देथे अउ दिखे म भी बहुत सुंदर दिखथे, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह, मैं एकरा जो है हरा धनिया के पत्ती ला डाल दे हव अउ कतना बढ़िया दिखत हे हमर साग ह, एकदम बढ़िया से बन के तैयार हे। त कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के रेसिपी ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बताओ। पसंद आइस ना त आप मन इही तरीका से बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला शेयर करो। मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।